आज 3 दिसंबर, आप मन देखत है छत्तीसगढ़ विधानसभा चुनाव के हालचाल, जहां आप मन सीधा लाइव प्रसारण हमर छत्तीसगढ़िया चैनल के माध्यम से आप मन ल दिखावा जात हे। आज 3 दिसंबर के दिन में, जहां रायगढ़ विधानसभा, धरमजयगढ़ विधानसभा, लैलूंगा विधानसभा के चुनाव परिणाम के नतीजा के रिजल्ट के परिणाम हर आप मन के आगू में, आप मन ल आज 3 दिसंबर के दिन में छत्तीसगढ़िया 24 घंटा ब्यूरो प्रमुख केशव महंत के द्वारा म दिखावा जात हे। 5634। परिमल यादव 59, प्रवीण विजय जायसवाल 107, महेश साहू 4114, 4114, भवानी सिंह सिरार 47, यशवंत निषाद 22, गोवर्धन राठिया 52, विनोद चंद्र सिंह राठौर 40, नोटा इनमें से कोई नहीं, 135। प्रथम राउंड में कुल 10,210 मत पड़े। इनमें से उमेश पटेल 5634, परिमल यादव 59, प्रवीण विजय जायसवाल 107, महेश साहू 4114, 4114, भवानी सिंह सिरार 47, यशवंत निषाद 22, गोवर्धन राठिया 52, विनोद चंद्र सिंह राठौर 40, नोटा 135। धरमजयगढ़ विधानसभा क्षेत्र के प्रथम राउंड के परिणाम: जोगेंद्र एक्का 221, 221, लालजीत सिंह राठिया 3053, 3053, सत्यवती राठिया 113, हरिश्चंद्र राठिया 2733, अनूप बरवा 116, 116, महेंद्र सिदार 73, सुनील खेस 105, नोटा 274। ये प्रथम राउंड के परिणाम की जानकारी, मतगणना के परिणाम की जानकारी आपको दी गई है। मैं पीआरओ से आग्रह करूंगा, इसको ग्रुप इत्यादि में भी शेयर कर दें। 87, 4087, सत्यवती राठिया 99, हरिश्चंद्र राठिया 4001, 4001, अनूप बरवा 115, महेंद्र सिदार 62, सुनील खेस 100, नोटा 194। द्वितीय राउंड तक 8803 मत में से ये संख्यात्मक जानकारी आप सभी को शेयर की गई। धरमजयगढ़ विधानसभा द्वितीय चक्र के परिणाम: जनता कांग्रेस छत्तीसगढ़ के जोगेंद्र एक्का 145, इंडियन नेशनल कांग्रेस के लालजीत सिंह राठिया 4087, 4087, सत्यवती राठिया 99, हरिश्चंद्र राठिया 4001, अनूप बरवा 115, महेंद्र सिदार 62, सुनील खेस 100, नोटा 194। Thank you.